जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल कल्पजीत सीजी व्लॉग में। त संगवारी हो, ये देखो लक्ष्मी पूजा के दिन शाम के समय मैं जो है दिया रखे ल जात हों और मोर दिमाग बहुत खराब हो गे रहिस संगवारी हो। ये देखो, ये मोर पति देव ना, जब भी कुछ भी रहिथे ना, ऐसे मोर दिमाग खराब। त ये देखो संगवारी हो, मैं कैसे लड़ाई करत हों तेला, दिवाली के दिन घलो मोर दिमाग खराब कर दे रहिस हे। ये देखो मैं कैसे लड़ाई करत हों तेला। अउ जो हे हमन ह पहली दिया विया सब जगह रख ले हन शुरुआत में। अउ ये देखो एती पूजा के तैयारी चलत हे, कान्हा घलो मदद करत संगवारी हो। ये देखो मम्मी जो है पूजा के तैयारी करत हे, मैं एती दिया विया रखत रहूँ तब तक मम्मी जो है एती मम्मी अउ भारती मिलके पूजा के तैयारी करत संगवारी हो। मुहूर्त रहिस हे, हमन तो मुहूर्त में करेन, आप मन करे हो कि नहीं करे हो तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तब मुहूर्त निकलत रहिस करके फटाफट तैयारी वैयारी करके देखो आरती करत हन हमन ह। देखो संगवारी हो, पूरा एकदम सुंदर से भारती सजाए रहिस हे अउ मस्त फटाका वगैरह फूटत रहिस हे, अच्छा लगत रहिस दिवाली। हमन भी मस्त से तैयार वैयार होके पूजा उजा करे हन। ये देखो मदद करत रहिस संगवारी हो, देख सकथो, चाहे वो पूजा में हो या घर के सफाई में हो या कुछ भी चीज में हो, हर चीज में हमर मन के मदद करथे संगवारी हो। ये देखो देखत हे अउ वो मदद भी करत रहिस, कुछ भी चीज ला बोलत रहे ना, एला ला, एला ले जा करके, त वो करत रहिस अपन दादी ल माला वगैरह प्रसाद ला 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 के देवत रहिस संगवारी हो। अउ काय पिछले दिवाली में बहुत छोटे रहिस हे, मतलब ओकर फर्स्ट दिवाली हरे, केवल थोड़ा बहुत समझ में आत रहिस। अउ ये देखो तैयारी होए के बाद आरती चलत हे एती, ये देखो एती मैं, एती भारती, लवली मम्मी, सब झन आरती वारती करत हन। अउ कान्हा घंटी बजात रहिस संगवारी हो, ये देखो घंटी बहुत भारी हो गे रहिस हे, लेकिन फिर भी वो बजात रहिस घंटी। ये देखो एकदम कोई घंटी बजान देत नहीं रहिस हे। ये देखो घंटी मांग लिस, भारती पकड़े रहिस ता, त हमन ऐसे आरती करे हन भगवान के। अउ जो है देखो हमन तो मुहूर्त रहिस बोलथे संगवारी, तो हमन मुहूर्त में करेन, आप मन करे हो कि नहीं करे हो तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ हमन जो है लक्ष्मी माता, गणेश भगवान अउ विष्णु भगवान तीन आरती करे हन, वो तीन आरती करथन हमन ह। त देखो लाइन से सब झन ह जो है पूजा करत हन, आरती करत हन संगवारी हो। ये देखो, अब ये देखो कान्हा ह, अउ समझ में त नहीं आत रहिस हे कि का होथे, बस ओला थोड़ा सा अच्छा लगत रहिस कि हाँ कुछ तो हे करके, त वो घंटी बजाए में वो खुश रहिस हे अपन। हमन पूजा उजा करत रहेन तक बहुत हैवी हो गे रहिस घंटी ओकर लिए, फिर भी वो बजात रहिस हे। ये देखो, ये देखो संगवारी हो, कैसे वो घंटी के पीछे पड़ गे रहिस हो लास्ट में एकदम। वो देखो कैसे घंटी बजात हे, देखो संगवारी हो तेला आप मन ह। ये देखो, एती खुशबू मैं हन, एती आरती करत हन हमन मन घलो। ये देखो, ओला हंसी आ गे रहिस हे, थोड़ा सा आरती मिस्टेक हो गे रहिस करके ओला हंसी आ गे रहिस संगवारी हो। अउ ये देखो, एती मोर जो पतिदेव हे, वो भी आरती करत हे। हमन सब झन मिलके मस्त से पूजा आरती करे हन संगवारी हो। ओखर बाद जहाँ जहाँ बचे रहिस ना, वहाँ मैं दिया वगैरह रखे हों। अउ कान्हा ल देखो, सब झन चिल्ला के कुछ तो भी बोलत हे करके, वो भी बोलत रहिस, अउ समझ में नहीं आत रहिस हे कि सब झन आरती गात करके, लेकिन वो कुछ तो सब बोलत हे करके, वो भी चिल्ला के अपन भाषा में आरती करत रहिस, सब ला देखत रहिस, त ओला बहुत अच्छा लगत रहिस संगवारी हो। घर में से सजावट, पूजा पाठ देख के, देखो, वो अपन धुन में मस्त होके घंटी उंटी बजा के पूजा पाठ करत रहिस हे। ये देखो संगवारी हो, कैसे घंटी बजा, ओ देखे हे सब ला, कैसे सब घंटी बजाथे करके, त आप मन देख सकथो कैसे वो घंटी बजा, पूरा ओकर अंदर में जितना ताकत रहिस, उतना ताकत से वो लड़का घंटी बजात रहिस संगवारी हो। हमन ओला देखत रहेन त हंसी भी आत रहिस हे, बट पूजा भी ध्यान से करत रहे हन, लेकिन ओला देखत रहेन ना तो थोड़ा डर भी लगत रहिस कि कोई भी फेंक के मार मत दे घंटी में करके, वही में हालत खराब हो जातिस ओकर, या अपन पैर में भी मार देतिस तब ओकर हालत खराब हो जातिस। तब थोड़ा बीच बीच में ओकर ऊपर देखत रहेन, बाकी अच्छा मन से पूजा पाठ करेन संगवारी हो, आरती वारती मस्त से मुहूर्त में कर लेन। देखो हमर लड्डू गोपाल कितना क्यूट लगत रहिस, ओला भी मस्त से तैयार व्यार करे रहे हन दिवाली हरे करके। और लास्ट में कान्हा परेशान होकर अपन पापा के गोदी में आ गे। और देखो कैसे घंटी बजात ओला, तेला सब झन आरती करत करके घंटी बजात संगवारी। ओकर बाद ना हमन जो है पूजा उजा करे के बाद ऐसे ही एक दूसरा के आरती करके फूल वूल छिड़क के, मतलब जो बड़े हे या जो पाँव परे के नता हे तिखर मन के पाँव परथन। त मम्मी जो है मोर से शुरुआत करत हे, ओखर मम्मी मोर ला करिस हे, ओखर बाद मैं मम्मी के ल करे हों। अउ ओखर बाद जो है ऐसे हमन सब झन हमर घर में एक दूसरा के ल करथन संगवारी, सब झन के अपन अपन मतलब घर के होथे रीत। आप मन करथो कि नहीं करो तेला कमेंट करके बताहू। हमन तो करथन इसने सब झन एक दूसरा के ल। देखो अब मम्मी लवली के ल करत हे, तहाल ओखर बाद सब झन एक दूसरा के ल करबो। अब मैं मम्मी के ल करूँ संगवारी हो। संगवारी हो, ये देखो मोर बेटा हा घर में सब झन के पीछे पीछे घूमत रहिस हे और बहुत मजा आत रहिस हे, देख सकत हो आप मन ह। अउ ओकर दादी जो है ओकर आरती करत, त कैसे करत हो, एकदम भगवान बन के ओकर के फीलिंग आत रहिस संगवारी हो। देखो, अउ मम्मी जो ओकर आरती करत, कितना प्यार से वो आरती करवात, एकदम मतलब बहुत अच्छा से वो एंजॉय करिस संगवारी हो दिवाली ला। थोड़ा सा फटाका से डरत रहिस हे, लेकिन बहुत अच्छा लगत हे। देखो कैसे करत हो तेला, ओकर बाद अपन दादी ला वहाँ देखो कैसे करत तेला, एकदम क्यूट लगत रहिस संगवारी हो मोर लल्ला, एकदम मस्त से, एकदम मैं मतलब बहुत अच्छा से एंजॉय करिस मोर बेटा ह दिवाली ला। अब ये देखो, ओकर बाद मम्मी हा मोर पति देव के आरती करत हेवे, ओकर बाद वो हा मम्मी के ल करही। अब ये देखो, एती खुशबू कैसे मस्ती करत संगवारी हो पीछे से। अब काना ल बहुत मजा आत ओकर पापा के आरती होत करके, देखो कैसे देखत हे मस्त से। वो भी बोलत, "मोला भी आरती के थाली दो, मैं भी करूँ" करके। ये देखो संगवारी हो। अउ ओकर बाद संगवारी हो, देखो कान्हा कैसे मंकी वाले मस्ती करे, त ओकर पापा आरती करत, त देख देख संगवारी हो, देखो कैसे ओकर एक्सप्रेशन देख के ही मोला हंसी आ जात रहिस हे। एकदम शॉक्ड हो गे रहिस हे कि का हो गे, कि सब झन मोर संग का करत हे करके, ओला नहीं समझ में आत रहिस ना। त एकदम आज का हरे जो मोर इतना सब झन है, एकदम अपन पापा के उमा उमा करत हे, मस्त का करत, एकदम शॉक्ड हो गे, शॉकिंग वाला एक्सप्रेशन देत रहिस, वो बहुत एंजॉय करत रहिस हे। अभी देखो मम्मी हा, ओकर बाद देखो खुशबू हा मम्मी के करही एकदम प्यार से आरती, अउ ओकर बाद मम्मी खुशबू के करही। मतलब ना हमर यहाँ ऐसे होथे कि सब झन एक दूसरा के ऐसी आरती करथे, अउ ओकर बाद पाँव छूथे, जो पाँव छुए के नता है तिखर मन के। अउ ये देखो इखर मन के ला। ओकर बाद ये सब चीज कंप्लीट होए के बाद संगवारी हो, जहाँ जहाँ बचे रहिस हे घर में, वहाँ वहाँ मैं दिया रखे हों, एकदम सुंदर दिखत रहिस। देखो संगवारी हो, ए पार हमर रंगोली मन भी रहिस हे। अउ ये देखो, ओकर बाद ना एती रूम मन में, सब्बो रूम मन में जतना भी रहिस हे, वहाँ हमन दिया रखे हन। मैं अउ मोर पति देव मिल के संगवारी हो, ये देखो, ये हमर रूम हे, यहाँ पे हमन जो है दिया रखे हन, पर्दा वर्दा में आए पकड़ मत ले करके थोड़ा सा सरका के मैं दिया रखे हूँ यहाँ। अउ घर के जतना जतना हिस्सा जहाँ पहिली भी रखे हों, मतलब पूजा से पहिली, ओखर बाद जहाँ जहाँ बच गे रहिस ना, वो हिस्सा में घर के, वहाँ भी दिया रखे हों। वो बहुत इरिटेट करत रहिस संगवारी हो मोर पति देव, और अंदर अंदर मतलब इतना मोर दिमाग खराब कर दे रहिस ना। देखो मोर एक्सप्रेशन देख के आप मन समझ सकते हो कि मोर कितना दिमाग खराब हो गया होही ओखर वजह से करके। तो मोर दिमाग खराब कर दे रहिस। ओखर बाद मैं ऊपर जात रहूँ छत में दिया रखे बर। ओखर बाद जो है हमन ह नीचे आ गेन, ऊपर में दिया वगैरह रख के। अउ जो है जहाँ जहाँ अउ बच गे रहिस, जैसे मम्मी के रूम हो गे, किचन हो गे, अउ पीछे साइड हो गे, घर के हर एक कोना में हमन दिया रखथन, कोई भी कोना नहीं छूटे रहिस संगवारी हो। देखो मोर एक्सप्रेशन ला देख सकते हो आप मन ह। ये देखो, मैं पूछत रहूँ कि कहाँ कहाँ रखना है करके, तो बतात रहिस हे। यहाँ पे भी ओला प्रॉब्लम रहिस हे कि दिया ए मेर काबर रखत हस करके, तो चिल्लात रहूँ मैं ह कि रखन दे मोर हिसाब से करके। अउ किचन में भी रखे हों मैं दिया, पीछे साइड भी रखे हों, घर के हर एक कोना में दिया रखे हों संगवारी हो। ये देखो, मैं कैसे लगत तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू, हैं। ये देखो संगवारी हो, एती पीछे साइड भी ना एक ठो दिया रख दे रहे हन। घर के हर कोना में दिया जलना चाहिए बोलथे, तेखर वजह से। मस्त से। ये देखो, अब एमे भी ओला प्रॉब्लम रहिस कि दिया के मुंह एती काबर हे करके, ठीक कर करके, त ओखर हिसाब से मैं एती मुंह करके दिया रखे। मोर पूरा मूड खराब करके रख दिस, देख सकथो आप मन ह मोर एक्सप्रेशन। ओखर बाद लास्ट में एती ना रंगोली में जो है बाहर में गेट के पास बच गे रहिसे, त ओती बर भी मैं दिया विया रखे हों। ये देखो संगवारी हो, ये देखो मस्त से रंगोली में, देखो भारती खुशबू मन जो है रंगोली बनाए रहिसे, ओमे भी दिया रखे हों संगवारी। मैं भी बनाओं छोटे से अलवा जलवा। मैं अउ कुछ कुछ काम वाम करत रहों ना संगवारी हो, त मैं ज़्यादा नहीं बनाओं, मैं छोटे से बनाओं, इमन बनाए हे बड़े वाले रंगोली ला। ये देखो एक ठन ला खुशबू भारती मिलके बनाए हे, ये वाले ला, ओला भारती बनाए, ओती एक ठन नानचन हे, तेला मैं बनाओं संगवारी हो। ये देखो पापा अउ कान्हा घलो आगे, दोनों सेम सेम ड्रेस पहने रहिस संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। दोनों झन एकदम, कान्हा तो एकदम पूछ मत, इतना मस्ती एंजॉयमेंट करत रहिस संगवारी हो। देखो ये जो दिखत ना, मैं बनाओं संगवारी हो, नहीं आए मोला अलवा जलवा नानचुन आथे, तेला बना लेहों संगवारी हो। देखो अब ये देखो मोर बेटा ला, वो एकदम हर चीज नया नया रहिसे, सब ला इतना गौर से देखे कि होत का है, ये मन करत का है करके ना, एकदम ध्यान ध्यान से देखे संगवारी। पापा मोला बताथे उती बर भी एक ठो दिया रख दे करके, त फिर मैं उती बर भी एक ठो दिया रखे हों मैं हा। ये देखो मोर रंगोली के पास छोटे से, ये देखो संगवारी हो मस्त से। ये देखो पूरा बाहर में भी ना गेट के पास पाँच छह ठो दिया वगैरह रखे रहे हों। ओखर बाद ये देखो मैं जो है मन सब फटाका वटाका फोड़त रहिसे, त मैं खड़े होके देखत रहे हों। ये देखो हमर घर एकदम सुंदर लगत रहिस संगवारी हो। ये साल ना ज़्यादा लाइट के डेकोरेशन नहीं कर पाहन, काबर कि ना पति देव ल थोड़ा समय कम मिल पाइस त। अउ ये देखो जो है मोर ननद मन जो है फटाका वगैरह फोड़त हे। मैं कान्हा ना डरत रहिस संगवारी हो, ओखर वजह से मैं ज़्यादा नहीं फोड़े हों, थोड़ा बहुत छोटे मोटे ही फटाका फोड़े हों। अउ मैं कान्हा ल दिखात रहों फटाका, बहुत ज़्यादा डरत रहिस संगवारी हो, त ओला ना मैं पकड़े रहे हों, तेखरे वजह से मैं फटाका नहीं फोड़े हों। बाकी मन जो फटाका फोड़त रहिस तेला मैं देखत रहे हों, मैं देख के ही एंजॉय करत रहे हों संगवारी हो। आप मन कतना कन फटाका फोड़ो, का का मिठाई खाओ, तेला कमेंट करके बताहू। ये देखो डबल आवाज हरे यहाँ, नीचे घलो फूटथे, ऊपर जाके घलो फूटथे, उसने वाला फटाका हरे यहाँ। अब ये देखो मैं कान्हा ल दिखात रहे हों, ये देखो संगवारी हो, दिखा घर ला। ये देखो संगवारी हो, खड़े होके देखत रहों धुरिया ले, काबर कि कान्हा तो मोला, ओकर बाद लास्ट में देखो संगवारी हो, एक ठन फटाका दिसे, जेला भी मैं अंदर में जलात हों, काबर कि कान्हा लगे मत, कान्हा डरे मत करके। ए ऐसे फटाका है, जेला देख के कान्हा खुश होत रहिस संगवारी हो। ये देखो, मैं अउ कान्हा डांस करत हन फटाका फोड़त फोड़त, अउ कान्हा ल मजा आत रहिस ए चीज ला देख के, कान्हा भी एंजॉय करत रहिस संगवारी हो। ये देखो, नहीं जानों, मैं पहली बार देखे हूँ काय फटाका हरे तेला मैं ह, पर धर ले बने दिखत रहिस, कान्हा खुश हो गे रहिस करके धर ले संगवारी हो, अउ मजा आत रहिस करके, पर मैं नाम तो नहीं जानों का हरे तेला, बाकी अच्छा रहिस हे, दूर से पकड़ के जलत हे, छुरछुरी असन तो दिखत रहिस हे, पाँच छह ठन एक साथ रहिस, नहीं जानों मैं का हरे एखर नाम तेला। ओकर बाद देखो फुलझड़ी वगैरह भी जलइस हे, मस्त से एकदम बचपन के याद ताजा हो गे संगवारी हो। ये देखो, अब ये देखो धुरिया से देख के मजा लेते हो, हमर प्यारा से छोटे से घर संगवारी हो, कैसे लगत तेला कमेंट करके बताहू हमर घर। हाँ, देखो आज ज़्यादा नहीं लगा हन, वरना हमन हर साल बहुत पूरा लाइट वगैरह अच्छा से करथन डेकोरेशन। ए बार थोड़ा से टाइम प्रॉब्लम की वजह से ना ज़्यादा नहीं कर पाहन। ये देखो हमर पति देव मोला हाय बोलत, तो मैं हाय बोलत हों वीडियो में। ओला बुलात रहों मैं, चल बहुत हो गया, अब चल, कान्हा परेशान होत करके बतात रहों और दिखात रहों मैं, देख तो रंगोली बने दिखत ते नहीं दिखत करके, एकदम सुंदर लगत रहिस हे। बाकी मैं नहीं बना हों, भारती मन बनाए रहिस संगवारी हो। ओकर बाद लास्ट में ना ये देखो एक ठो जला हों अनारदाना, ये मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। त एला मैं जला हों एक कन, काबर कि थोड़ा सा दिवाली सूना सूना भी नहीं जाना चाहिए, थोड़ा बहुत फटाका वटाका फोड़ना चाहिए करके। ये देखो थोड़ा से कान्हा शांत होइस त मैं ह एक दो ठो ऐसे अनारदाना बस जला हों संगवारी हो। ये देखो रंगोली में रख के बढ़िया मस्त से सुंदर, तब तो मोला लगिस एक कन दिवाली मना हों तैसे, वरना अधूरा अधूरा असन लगत रहिस संगवारी हो। छुरछुरी उरछुरी घलो जला हों नानचुन लइका असन। ये मोर बस के फटाका है संगवारी हो, ज़्यादा मैं फोड़ सकों नहीं मैं ह। त अलवा जलवा ही फोड़े हों मैं ह, अउ डर घलो लगत रहिस, अउ लास्ट में देख ना फुसक गे, फूटिस घलो नहीं है यहाँ। डर लगथे ना कभू कभू, या फूट जथे कहिके, त मोर डर लगत रहिस, डर्रा डर्रा के दूसरा नंबर के फोड़े हों, वो धरत घलो नहीं रहिस हे, जलिसेच नहीं है आखिरी तक संगवारी हो। त ओखर बाद एक ठन अउ फोड़े हों, ते ह जलिस हे एकदम बेहतरीन तरीका जलिस हे, बहुत सुंदर लगत रहिस हे। देखो, ए दूसरा वाले फटाका रे, वो नहीं जलिस हे, ए वाले बस जलिस अनारदाना। त दू तीन ठन जला हों, तब तो एक कन बने लगिस हे दिवाली मना। त आप मन ला मोर दिवाली व्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।